उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे बदन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। पिंगला। हाँ कोतवाल। देख मैं जाऊं, वो जो तेरा देवर है ना छोटा विक्रम, हाँ। वो फिर से आ गया तो गड़बड़ी हो जाएगी। अरे कोतवाल। हाँ। अब वो नहीं आने वाला। क्यों? उसका तो कर दिया मैंने काम खराब। कैसे? उसे तो मैंने जल्लादों के हाथ में सौंप दिया। मरवा दिया? मरवा दिया। और भरतरी? अब तेरे मेरे बीच में वो भरतरी भी चला गया। चला गया भरतरी भी? चला गया। अच्छा। अब तो तेरे मेरे प्यार के बीच में हाँ। ये कोई दुनिया वाला नहीं आएगा। अच्छा। हाँ। वाह। आय हाय हाय हाय। हाय। अरे मेरी पिंगला। साकी बोतल कफन में दबा कर ले चल, वहीं चल कर पिया करेंगे। और मांगेगी पिंगला तू हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। मेरी बात सुन पिंगला। पर तुम ये बताओ हाँ। कि आज तुम्हें आने में इतनी देर क्यों हो गई? कुछ काम जरूरी था, इसलिए देरी हो गई। तुम्हें पता है कि तुम्हारे बिना मेरा मन नहीं लगता। तेरे बिना मेरा भी मन नहीं लगता। मेरी बात सुन। कि क्या कहें? हाँ। कुछ कह नहीं सकते। आय हाय। कि कोतवाल क्या कहें, कुछ कह नहीं सकते, और बिन आपके रह भी तो नहीं सकते। हाय हाय, मेरी बात सुन। के इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, मौत ने हमको, हाँ, हाँ। मौत ने हमको मारा हुआ है, हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। T T. पो, पो। T T. पो, पो। यो क्या कर रहा है तू? तू क्या कर रही है? मैं तो हॉर्न बजा रही हूँ। ओए, मैं बजा रहा हूँ। अच्छा, हाँ। एक बात बता छोरे, ये जो रास्ते में गाड़ी खड़ी इतनी बड्डी, अच्छा। स्कॉर्पियो गाड़ी किसकी है? मेरी है। तेरी गाड़ी है? हाँ। मतलब तू इतना छोटा, गाड़ी इतनी बड़ी, तेरा क्यूकर काम चले रे? बावली, मेरा काम मेरे भाई चला ले। अजी फेर भी तू इतना छोटा है, तेरी गाड़ी इतनी बड़ी, तेरे पैर वैर पहुंच जा? सारी चीज पहुंचे हैं, तू बता तन्ने क्या चाहिए? मैं नू कह रही हूँ, ये जो रास्ते में तेरी गाड़ी खड़ी है ना, हाँ। जल्दी से फटाफट अपनी गाड़ी को हटा। गाड़ी नहीं हटे। ओए! हाँ। देख। मैं तुझे प्यार से समझा रही हूँ, गाड़ी हटा ले, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। कोई बात ना, गुस्से में आ जा, गुस्से में पुलिस आला ने भी स्वाद आवे। मैं नू कह रही हूँ, अपनी बात अपने तक रख, वहां तक मत पहुंच। अच्छा। हाँ, तुझे नहीं पता ये पुलिस वाले कैसे होते हैं? कैसे होते हैं? बावली, पूछ ले, बुरा तो नहीं मान जाएंगे। मैं नू कह रही हूँ छोरे, फटाफट गाड़ी हटा ले, फालतू की बकवास मत ना करे। गाड़ी नहीं हटे। गाड़ी नहीं हटेगी? ना। नहीं हटेगी? कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ छोरे, तू क्या चाह रहा है। अच्छा। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा, और खुदा करे, भगवान करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में मेरी जैसी पूरी 12 दर्जन लड़कियों का बाप होगा। ओहो, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और मुझसे ज्यादा पंगे लेगा ना छोरे, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो, पर बीज जरूर पावेगा। मैं नू कह रही हूँ छोरे। हाँ। तू के चाह रहा है? मैं? हाँ। मैं न्यू चाह रहा हूँ कि गाड़ी न्यू नहीं लिकड़ेगी, क्योंकि यो खराब हो चुकी। ओहो। इसने टोचन करके काढ ले। अच्छा। हाँ। टोचन कर लूं तेरी गैल में? हाँ। मेरी गाड़ी टोचन कर ले, टोचन। हाँ। एक मिनट, अच्छा जी, तम बताओ जी, टोचन करवा लूं? हैं? कोई दिक्कत तो नहीं? एक मिनट होल्ड रख। हाँ। मैं इनसे पूछ लेती पुलिस प्रशासन से, अगर इन्होंने दे दी इजाजत। होल्ड रख। छोरे, फिर कोई दिक्कत नहीं। अच्छा जी, आप बताओ जी, टोचन करवा ले गाड़ी? नू कह रहे, पंचर हो रही इसकी गाड़ी, करवा ले, कोई दिक्कत नहीं। हेलो, अपने इंश्योरेंस का ध्यान राखिए, फिर कोई दिक्कत नहीं। अच्छा। ओ संजय भाई। किसकी नजर लगी है? यार अंडे की देख, क्यूकर मुंह पाड़ के देख रहा है। बावली। मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। बावली, तेरा इसकी नजर नहीं लाग सकती। क्यों? यो तो भैरू बाबा बरगा है। अच्छा। मैं बताऊंगा तेरा किसकी नजर लागी है। किसकी? क्यों रांड्या ने बिसरावे, बिसरावे, तेरे नजर लगी से इस गंजू की। क्यों रांड्या ने बिसरावे, ओ बिसरावे, तेरे नजर लगी रे इस लूलू की। ये देखो जी, कौन सा नमूना है यो? इसने दे दो, इसने। आधा तो कर ले। हाँ। आधा तो तू पहले से ही हो रहा है। कोई दिक्कत नहीं, ये भी प्यार प्रेम है। हाँ जी। पर ताऊ जी, ये आपका सिस्टम कुछ गलत था। आप इस हाथ में पकड़ के ले आते, कोई दिक्कत नहीं थी। अच्छा, इसमें खोस के लाएगा तू भी? पूरा जिद्दी है तू भी। बहुत बहुत धन्यवाद। बावली, सही से आदमी आता ना उलझा कर तू। क्यों? ये रास्ता भी न्यू बताऊं, सीधा जाकर न्यू चला जाइए। अच्छा जी, मतलब आपको कैसे पता? मैंने देखा है। अच्छा जी। हाँ। न्यू ही बताया करे रास्ता? हाँ, एक दिन रास्ता पूछ लिया, न्यू कह रहा, न्यू जाकर न्यू जाइए। अच्छा जी। फायदे में रहेगा, फायदे में। गाड़ी नहीं हटे, मन्ने तेरे ते लाख बेर कह दी। अच्छा? नहीं हटे। नहीं हटेगी? ना। देख छोरे। हाँ। तेरे जीवन की एक बात बताऊं जो आगे चल के काम आएगी। अच्छा। कहते हैं छोरे कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। ओहो हो। वाह वाह तो करो। कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और छोरे, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया। क्यों? मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। जी। कि छोरी, दिल दे एक को, वो भी किसी नेक को। दिल दे एक को, वो भी किसी नेक को। हाँ। और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी मैया, जादूगर सैया, छोड़ो मोरी मैया। ओ जी आधी रात जादूगर सैया, छोड़ो मोरी मैया। ए छोरे, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। हाँ। और तेरे जैसे छोरों को हमने अंगूठे पे नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी। हाँ। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। इसने? ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। अरे ये जो भाई बैठे हैं ना, ये, हाँ। ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। अच्छा। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! मैं नू कह रही हूँ, मुझे मत छेड़ छोरे। मेरी बात सुन छोरे, कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। ओहो। कि हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। वो तो आप थे छोरे, जो 2-4 मिनट बात कर ली हमने, वरना अच्छे अच्छों के मुंह टूट जाते हैं। अच्छा। हाँ। तो छोरी, के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा। तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। और एक बार आके देख हमारी जिंदगी के मैखाने में, तेरी कसम, इसी गांव बालोट में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। अच्छा। हाँ। एक ईंट तो रखाई नहीं जाती तेरे पे, ताजमहल बनवा देगा। मैं, ओहो, करके तो देख तू। अच्छा। अच्छा, नू बता छोरे, तू है कहाँ का रहने वाला? मैं? हाँ। मैं अड़े का ही हूँ। अड़े का ही हूँ। एक बात बता छोरे, मैं तेरी गाड़ी में टोचन तो कर लूँ। अच्छा। पर छोरे, एक दिक्कत हो गई, एक प्रॉब्लम हो गई। क्या? दिक्कत ये हो गई कि जो टोचन करने का सामान होता है ना, अच्छा। वो मेरी गाड़ी में नहीं है। ओहो, फिर तू टेंशन क्यों ले रही है, न्यू बता। क्यों? वो मेरे धोरे भी है, पुलिस वाला पे भी है। मतलब गाड़ी में सामान है? हाँ। अच्छा? हाँ। सच्ची? मुच्ची। ओ छोरी बहू बना ले ने। हाय, न्यू कर। के? के कही है, एक बार और कह दे। हवा सिंह बहू बना ले ने। हाय, न्यू कर। हाँ, इब और कह दे। अच्छा जी। हाँ, धोरे सी, आड़े सी बैठ के कह दे। अच्छा। हाँ। तो सुनिए। सुनाइए। ओ छोरी बहू बना ले ने। हाय। यो क्या हो गया? एक बार और कह दे। यो क्या कर रहा है तू? मैं आसाराम बापू का योग। देख छोरे, मैं नू कह रही हूँ। हाँ। मैंने तेरे को चार बार कह दी। एक बार और कह दे, के बिगड़े है? अभी यो क्या कर रहा है तू? बता तो दी। अच्छा। रामपाल का आसन। अच्छा, रामपाल और आसाराम बापू की योग कर रहा है तू? हाँ। देख छोरे, चल ठीक है, एक बार और कहती हूँ। हाँ। ओ छोरी बुआ बना ले ने। ओ छोरी फिर मम्मी, ओ छोरी फिर मम्मी बन जा ने। ओए! हाँ। मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था?